रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अच्छी रे रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अच्छी रे रसलता रसबनिता जेमामणि रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अच्छी रे रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अच्छी रे रसलता रसबनिता रावणर पूरा परितो शरीर रावणर पूरा परितो शरीर नवज्योति कंदी भासु अछि रे रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अछि रे रसलता रसबनिता सुंदर गजेन्द्र गमना चूड़ामणि भइले बना सुंदर गजेन्द्र गमना चूड़ामणि भइले बना गजेन्द्र गमना चूड़ामणि भइले बना अरे सुतरा विदेशी देखी मतालसी मस्ते हां ए पिल्लाटा हमर गां गहलिया पिल्लाटा एडा झियोटा हम गां गहलिया पिल्लाटा मस्ते ओ ओजे जो पिल्लाटा ले ए झियोटा आसिन कोन आ झियोटा ले पिल्ला लोक कोले देखा जाउची मात्र हिडी गेला याको से झियोटा पिल्ला लोक कोले देखा पिल्ला लोक कोले दुची ए पिल्लाटा ए झियोटा 10 12 गां गहलिया होया लागुची ए पिलाडा के गां गहलिया पिलाडा हेला लागुची केते हबो बा पिला को आको 24 25 हबो आको 27 हबो बेसी ना 27 हां नमस्कार खबर है आज्ञा ए पिलाडा हमर कोठा आनछि जानछ कोठा दुबई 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 ते नंबा दूर को जाइथिलो तब काहे जाइथिलो इरपला न ए झोडा ए जोड़ा गांव रन गांव हम गांव पाखे आ जोड़ा शहर हमर डाहणी बोली आंछ हम गांव पाखे भूतपल्ली डाहणी बोली तालसर अर्जुन न कोड गाड़ी छ अर्जुन न पल्लीलु पल्लीलु अल्लाडी पल्ली नहीं रे पल्लीलु अल्लाडी पल्ली पाई गिरा अल्लाडी पल्ली जानना तो अरे सुतरा विदेशी देखी मंदालसी नवज्योति कंदी भासु अछि रे रसलता रसबनिता रसगोल्ला पड़ी लागू अछि रे रसलता रसबनिता hey hey पंतिरुहा परित मुख
परी देखिले विमुख पतिरु हाकरी मुख परी देखिले विमुख हाय रे सुवर धनरे तुम भागी जीवन कुआरी नरे परी अधर तोहरी परी अधर तोहरी पर भूत परी भात अच्छी रे रसगोला पर शिशु अच्छी रे मणिमा एमा अर्जुन बाबू का आज्ञा होइছিল मा द्वितीय बार तुमको पत्थर देली मा द्वितीय बार अर्जुन का आज्ञा हिची मास्टर ओ ए झियो प्लेयर रे द्वितीय बार अछि नहीं नहीं द्वितीय बार मु आकार लगेछि आकार मात्रा लगेछि तमे तो ठंडा होछ बोली स्वेटर मार देछ ए द्वितीय थर तुमको पत्थर छी मा नामग्राम टिके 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 नामग्राम जा टिके कहि दियो गेले रे पचान गेले रे कहि दियो गो मां कहि दियो गो छिया कहि दियो गेला छिया गपरा माइक न लाउथियो मां सते पिले लोग तो झियो जन्म करत लाला लाउ ए हां गेला छियो प्रतिहारा कहि दियो गो अरे नहीं तुमको नहीं तांको हां मते नहीं तांको हां ठीक है हेले तुम कोन पे नहीं करचंदी हेलो छ मते काहे नहीं करछ तमे बुढ़ाई गेलणी हाय हे संतोष आगे तमे मु बुढ़ा तुमको कंपनी रे मु बुढ़ा गेलणी फरु बोले काट दोछ पानी हां कोरुआ पानी काट रे बाप कोरु कोड़िए जोड़ा कोन करे नले माई पखायो दबनी आ गण से चाकरी करतनी आउ जाउतनी कॉलेज को हां अंगनानी रे कॉलेज जाउतनी पढ़िया को मास्टरनी हे लेक्चर हे तम डेट फेल हेलानी डेट पळिलानी कंपनी तुमको रिजेक्ट कर देलानी कंपनी रिजेक्ट कर देला हां रिजेक्ट कर देला आ देखो ना तळे आड़े सब रेट ठालिया हेलानी बाबा किलो चलौची बाबा किलो चलौची तडु करी ढेका पत्थर बाजे करी एमदी हे रही हो खाला ढेपर केते चले हे टुटु मेंदर पाखु जाऊ ना मात्र सिके दे अच्छा हेलो छियो मु बुढ़ा हे गेली हां जट्ट हे गेला हां हैला गोडोर इठालिया हे गेला हेलानी मते कहिवनी नहीं नाम गुडा को काकू कहिवो अर्जुन को अच्छा मते कहिवनी अर्जुन को कहिवो हां ठीक अछि मु टिके कहि दोछि को आगे पिला माने कोन कहिले सुनिला कोन कहले आपण को से माने नामग्राम कहिवे हां मते कहिबे नै आज्ञा मते कहिबे नै आज्ञा से माने तांको नामग्राम कहिवे हो बेरे ठाको आज्ञा कहिबे नै बेरे ठाको आज्ञा अतवा विद्या विदाय पसडे हस्त प्रदर की चितारे अतवा विदाय पसडे हस्त प्रदर की चितारे गोटे काम करो
ତମେ ଯୋଉ ଏଇଠି ବେଲା ବେଲି ହଉଛ ଏଇଠି ବେଲା ବେଲି ହନ ସେ ବନ୍ଧ ଗୁଡାକୁ ପଳ ସେଇଟା ଭଲ ଫ୍ରି ଜାଗା ଅଛି ସିଏ ମୂର୍ଖ ତତେ ପିଲା। ବେଲୁଛୁ ତାକୁ ବେଲୁଛୁ ସିଏ ତତେ ଏ ହୁଗୁଳା ଛେଡେ ମାଷ୍ଟରଙ୍କୁ କହିବ ଟିକେ ଜାଗତରେ କୋଉଠି ପଡୁଥିବ ନହେଲେ ଡିସପ୍ଲେ ମାଡ କରିଦେବେ ମୁଁ ଇଆଡେ ପଯାଉଛି ମୁଁ ଇଆଡେ ଛେଡେ ପଡିଗଲି ତମ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ କହୁନ ଆଜ୍ଞା ଜଟି ମାରିବ ଠିକ ରେ ମାର ଆଜ୍ଞା ଜଠ ଦିଦି ଦୟ ମା ବସରେ ଆସିଅ ତୁମର ବସରେ ବନ୍ଧବ ବଧୁ ତ ବସରେ ଅପରର ଠିକ ରେ ଆଜ୍ଞା ଏଇ ମଥା ଚବୁଛି ନାଇଁ ମଥା ଚବୁଛି ମୁଁ କେତେ ଲୁକେଇଲେ କଣ ହବ ଇଏ ବାବା କେଡେ ବଡ ଜୀବ ହଲ ହଲ ଆରେ ମାଷ୍ଟର ତମେ କାଳେ ଏତେ ଉତ୍ସାହୀ ହଉଛ କେତେ ଲୁକେଇଲେ କଣ ହବ କଣ କହୁଛ ମୁଁ ଆଗାଡୁ ଲୁକେଇଲେ ସେ ପଛାଡୁ ଦେଖେଇ ଦଉଛି ଆଉ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ପିଲା ଏଠି ଅଛି କି ଆଜ୍ଞା अरे नजर मोर पराक्रम बुद्धि निसार होइलानी मामा नजर मोर पराक्रम बुद्धि निसार जागृत दशरथ दश कल्पित त्रिपुरारे बंधव बधु तो बसरे तो ଆଜ୍ଞା ମୁଁ କଣ ଏମିତି ହଉଛି କି ଇଏ ସବୁ କରୁଛି ସତ କଥା ମୁଁ ଏବେ ଦେଖୁଛି ହଁ ଏ ମାଇ ପିଲାଟା ହଁ। ଏମିତି ହାତୁରା ଉପର ବୁଲେଇଲାନି ବୁଲେଇଲା। ଏମିତି ବୁଲେଇଲା ଏଇ ଧରିକି ମାରିଦେଲା अरे मारे एमिति हे ना ହବା କୁଆଡେ ହେବେ ନା କି हैलो हाथे मापिब चाखंडे चलिबो दिन सरीबो ସରୁ ମୁଁ କାଗରେ ପଇ ଯାଉନି नहीं रे मां एमिति होंतिनी हेला कि एमिति हे ना आगे को हां तो मारबी मारिबो हां जममणि को मारिबो हां एमिति मारिबो इमिते मारबी हां अरे ठाको अरे रोई प्लानारी जीवन सारी भेटाई जमती सदी जमती रोई प्लानारी जीवन सारी भेटाई जमती सदी जमती हई हई ମାରିଦେଲେ କାମ କଲା नहीं କୋଉଠେ ମାରିଦଉଛି ରେ ଖଣ୍ଡାଟାକୁ କୋଉଠେ ମାରିଦଉଛି माड़ ही ले इधर ମାଣ୍ଡ ହେଇଗଲା ରେ मड्ड ने कहलु माड़ माड़ माटा का माटा ମାଣ୍ଡ आगे कुंदु महाप्रभु कुंदु दरे ठाको आगे दीना बंदे बोले के कतई बुद्धि बाबाई में बंदा बंदा दुताए बसडे तो दरे ठाको आगे सुना सुनो दुतारे मोहर बच्चन मोहर वचन शीघ्र चक्कर दीते तुमखन करले बंधन पंदरे करे तुम्हें बसे जगी थिबो पास जगी थिबो एई निश्चित समते ते कदम छड़िबो तापिना छड़िबो तापरे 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 ग्रामत बिंजा करे पलितन देबा केड़े कथा हेला रे दैव ଆମ ଅର୍ଜୁନର ମାଇ ପୁକୁ କିଏ କହିବ हाइले अर्जुनंकर स्त्री को कहीं कहबे କାହିଁକି ବୋଲେ आउ के तते मिलिलेनी ଆଉ କାହାକୁ କହିବ हाइले ଦୁଆରି ମାଇ ପକଉନ
କାହିଁକି କହିବ ବୋଲେ হ্যাঁ ଆଜକୁ 5-6 ଦିନ ହେଲା ନାଟକୁ ପଳେଇଲାଣି পলে আসলেন ଘରକୁ ଆଉ ଯାଉନି যাউনি ଦେଖୁଛ ଆଜ୍ଞା କେମିତି ଶୀତ শীত ଏ ଶୀତ କାକରରେ ଇଏ ଆଚ୍ଛା। ଯଦି ଘରକୁ ନ ଯିବ ହଁ। ତାଙ୍କର ଯୋଉ ଧାନ କାଟିକିରି ରଖିଛନ୍ତି ବେଙ୍ଗେଳା କିଏ ପକେଇବ ଆଜ୍ଞା তু আগে পকাউ ମୁଁ ପକେଇ ସେଇଥିପାଇଁ ବାରମ୍ବାର ଖାଲି ମତେ ଆଜ୍ଞା ଫୋନ କରୁଛନ୍ତି ଆଙ୍କ ଘରୁ ଆଜ୍ଞା সত্যি କହୁଛନ୍ତି ହଇକି ତାଙ୍କର ତ ଆମେ ଗଲେ କୁଆଡେ ରହିଲେ କାହିଁ କୁଆଡେ ଆଉ ନାହାନ୍ତି ଧାନ ଗୁରା କାଟିକିରି ଖଳାରେ ପଡିଛି ଆଉ ନ ମିଶିକିରି ବେଙ୍ଗେଳା ପକେଇଦା ରାତିରେ ଆଜ୍ଞା ବେଙ୍ଗେଳା বেঙ্গলা পকাই ডাকুଛନ୍ତି ବୋଲେ କାକର ଟାଇମରେ ବେଙ୍ଗେଳା ଟା ପକେଇଲେ ଆଉ କୁଣ୍ଡେଇ କାଣ୍ଡେଇ ହବନି আচ্ছা ଖରା ବେଳେ ବେଙ୍ଗେଳା ପକେଇଲେ ବିଜାରିଆ ରାତିରେ ଆଜ୍ଞା ଭଲ ବେଙ୍ଗେଳା আচ্ছা পুଅ এটা পকাউছ না এটা আরে ঠাক এটা পকাউছ তো ହଁ ଏଇଟା ହେଲା আচ্ছা আগে কোন দিকে কোন দিকে মালা রয়েছে দেখি ইটা করে আগে আরে ঠাক আগে আরে শীঘ্র বন্ধ কর কাই দৌড়ি দিও কোন দৌড় দেবি দৌড়ি দিও নাট বন্ধ কର ଆଜ୍ଞା আরে ଆଜ୍ଞା ଟପର ବନ୍ଦ କର ନାଟ আরে ଆଜ୍ଞା ଅଲିଆ ନାଟ ବନ୍ଦ କର ଏ ରଘୁଆ ତମେ ତମ ରଘୁଆ ମୋ ପିଲା ଆନ୍ଦି ଧରି ପଳେଇ ଆଲ ମା ଦିହାରି ଚା ଏ ତମ ନାଟ ବନ୍ଦ ରଘୁଆ କର ଏ ମୁଁ ତତେ କଣ କହିଲି ତୁ କଣ ବୁଝିଲୁ ନାଟ କାଇଁ ବନ୍ଦ ହବ କଣ ବନ୍ଦ ହବ କଣ ପାଇଁ ବନ୍ଦ ହବ ଇଏ ଦୌଡ଼ି ଦବ ହଁ ହଁ ଇଏ ବିଷ ଖାଇବ ଆଚ୍ଛା। ସିଏ କୁହରେ ଡେଇବ ହଁ। ଏମାନେ ସବୁ ଯିବେ ଉପରକୁ ଆମେ ଯିବୁ ଭିତରକୁ କିଏ ଆଇରେ ତାକୁ ଦୌଡ଼ି ବିଷ ଖାଇକିରି ମରି ଆମେ ଖାନାରେ ବହୁ କେବେ ନୋଡ ନାହିଁ ଏ ପଇସା ଶୀତ କାକରରେ କୁଆଡୁ ଧାଇଁ ଆଇଛୁ ନାଟ ଟିକେ କରିବେ ପଇସା ଟିକେ ନବ ବୋଲି ଯାଇକି ଖାନାରେ ବହୁ କିଏ ନାଇଁ ରେ। କେବେକୁ ନୋଡ ନାହିଁ ନାଟ ପଇସା ଆগে ଅକେଳା ବାସ ଶୁଣେ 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 ବିଷ ଖାଇବାକୁ କହୁନି ଏବେ କହିଲ ଦୌଡ଼ି ଦିଅ ଦୌଡ଼ି ଦେବାକୁ କହୁନି ଏବେ କଣ କହିଲ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ କହୁନି ନାଇଁ ଏବେ କଣ କହିଲ ଜୋତା ଦରକାର ଜୋତା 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 ଦରକାର ଏଟା ଲେଟ ରେ ବୁଝୁଛି କି କୁଆଡେ ମୋର ଶୁଭୁନି କାନ ମେଣ୍ଟାଲ ନା ଖାଲି ନେ ରେ ଜୋତା ମୂର୍ଖ ପିଲା ତୁ ଚଷା ପିଲା ପରା ରେ ତୁ ଢାମଣା ପିଲା ହେଇଛୁ ତୁ ଚଷା ପିଲା ନା କି ପିଲା ରେ ମୂର୍ଖ ପିଲା ହଳବନ୍ଧା ଜୋତା ଏଇଟା ପିନ୍ଧିବା ଜୋତା ଏଇଟା ନାଇଁ ପିନ୍ଧିବା ଜୋତା ନା ଏଇଟା ଓ ବାନ୍ଧିଆ ଜୋତା ବାନ୍ଧିଆଟା। ଓ ପେଲପ ପଲ୍ଲପ ପଲ୍ଲପ ପେଲପ ପେଲପ ଆଣି